हेलो अस्सलाम वालेकुम। मैं काशिफ और आज मैं इंडिफरेंस कर्व के ऊपर लेक्चर दूंगा जो कि इकोनॉमिक्स का टॉपिक है। सबसे पहले हम इसकी डेफिनेशन को देखते हैं। इंडिफरेंस कर्व ग्राफिकल रिप्रेजेंटेशन ऑफ टू गुड्स विच प्रोवाइड्स सेम लेवल ऑफ सेटिस्फेक्शन, यानी वो ग्राफिकल रिप्रेजेंटेशन ग्राफ के जरिए किसी भी दो अशिया के कम्बिनेशन को जो बयान किया जाता है, दिखाया जाता है, उसे इंडिफरेंस कर्व कहते हैं। यानी इंडिफरेंस कर्व दो गुड्स की कॉम्बिनेशन को शो करता है थ्रू ग्राफ, यानी ग्राफ के जरिए। अब हम इसकी प्रॉपर्टीज को देखेंगे। ये हैं प्रॉपर्टीज ऑफ आईसी यानी इंडिफरेंस कर्व। सबसे पहले हम देखते हैं आईसीआर नेगेटिवली स्लोप, यानी इंडिफरेंस कर्व का जो स्लोप होगा वो नेगेटिव होगा। यानी अगर आप गुड एक्स यानी दो गुड जो आप परचेज करेंगे, अगर आप गुड एक्स की क्वांटिटी बढ़ाना चाहते हैं, उसकी परचेजिंग बढ़ाना चाहते हैं, तो आपको गुड वाई की क्वांटिटी कम करनी पड़ेगी, क्योंकि कंज्यूमर की जो इनकम है वो कांस्टेंट होगी ड्यूरिंग द एनालिसिस। क्योंकि उसकी इनकम जो उसकी आमदनी है वो महदूद है, वो कांस्टेंट है, उसमें चेंजिंग नहीं होगी। तो अगर वो गुड एग्स ज्यादा परचेज करना चाहता है तो उसे गुड वाई कम परचेज करने पड़ेंगे, और अगर वो गुड वाई ज्यादा परचेज करना चाहता है तो उसे गुड एक्स कम परचेज करना पड़ेंगे। एमआरएस मस्ट बी डिक्रीज, यानी मार्जिनल रेट ऑफ सब्सटीट्यूशन मस्ट बी डिक्रीज, ये इंक्रीज नहीं होना चाहिए। इसकी सीधी सी मिसाल ऐसे है कि आपका जब इंडिफरेंस कर्व का निगेटिव स्लोप होता है, यानी जैसे मैंने पहले बताया आपको कि अगर गुड एक्स ज्यादा परचेज करने हैं तो आपको गुड वाई कम परचेज करने होंगे, और गुड वाई अगर ज्यादा परचेज करने हैं तो गुड एक्स आपको कम परचेज करने होंगे। यानी मार्जिनल रेट ऑफ सब्सटीट्यूशन जो है वो डिक्रीज होना चाहिए, इंक्रीज नहीं होना चाहिए आपका। ये इसकी एक प्रॉपर्टी है। थर्ड, आईसी मस्ट बी कन्वेक्स टू ओरिजिन, यानी जो इंडिफरेंस कर्व है वो कन्वेक्स टू ओरिजिन हो, कनकेव ना हो, कनकेव टू ओरिजिन ना हो। अगर इंडिफरेंस कर्व कनकेव टू ओरिजिन होगा तो इससे होगा क्या, जो हमने सेकंड प्रॉपर्टी पढ़ी एमआरएस मस्ट बी डिक्रीज, ये फुलफिल नहीं होगी, ये मुकम्मल नहीं होगी। क्योंकि अगर वो कनकेव होगी तो एमआरएस मार्जिनल रेट ऑफ सब्स्टिट्यूशन इंक्रीज हो जाएगा डिक्रीज होने के बजाय, जबकि इंडिफरेंस कर्व की प्रॉपर्टी है कि मार्जिनल रेट ऑफ सब्स्टिट्यूशन मस्ट बी डिक्रीज, वो कम होना चाहिए। अगर कनकेव होगी तो मार्जिनल रेट ऑफ सब्स्टिट्यूशन बढ़ जाएगा, जो कि इंडिफरेंस कर्व की प्रॉपर्टी के अगेंस्ट होगा। तो इससे हमने ये समझा कि इंडिफरेंस कर्व मस्ट बी कन्वेक्स टू ओरिजिन, नॉट कनकेव टू ओरिजिन। फोर्थ, इनकम ऑफ कंज्यूमर रिमेन द सेम, यानी इंडिफरेंस कर्व का एनालिसिस जब चल रहा होगा तो हम ये अज्यूम करेंगे कि जो हमारा कंज्यूमर है उसकी इनकम कांस्टेंट है, सेम है, उसमें रद्दो बदल नहीं होगा, तब्दीली नहीं होगी। यानी ऐसा नहीं है कि अगर उसकी इनकम हमने सपोज की है कि 10,000 रुपीज है या 20,000 रुपीज है, हम ये नहीं कहेंगे कि ड्यूरिंग द एनालिसिस, यानी एनालिसिस करने के दौरान ही इसकी इनकम में तब्दीली हो गई, ज्यादा हो गई या कम हो गई, ये नहीं हो सकता। बल्कि आपका जो इनकम है कंज्यूमर की वो रिमेन द सेम रहेगी, ये हम अज्यूम करेंगे इस एनालिसिस में। 5 के अंदर वो कह रहा है प्राइसेस ऑफ गुड्स आर कांस्टेंट, यानी वो दो गुड्स परचेज करेगा, गुड एक्स गुड्स वाई, कोई भी दो गुड्स परचेज करोगा, वन गुड परचेज नहीं करेगा, और दोनों गुड्स की जो प्राइसेस होंगी वो कांस्टेंट होंगी, उनमें भी रद्दो बदल नहीं होगा, ना कमी वाकी होगी ना ज्यादती होगी, यानी ना ज्यादा होंगी प्राइस ना कम होगी, बल्कि कांस्टेंट होगी इस पूरे एनालिसिस के दौरान। कंज्यूमर विल परचेज टू गुड्स, यानी कंज्यूमर लाजमी दो ही गुड्स परचेज करेगा, ये नहीं है कि वो वन गुड्स परचेज कर ले या थ्री गुड्स परचेज कर ले, यानी वो दो गुड्स ही परचेज करेगा, ना एक गुड परचेज करेगा वन गुड, ना वो तीन गुड परचेज करेगा यानी थ्री गुड। इस एनालिसिस में वो दो ही गुड परचेज करेगा। इसका तरीकेकार ये होता है कि हम वर्टिकल एक्सिस में किसी एक गुड को ले लेते हैं और हॉरिजॉन्टल एक्सिस में एक गुड को ले लेते हैं। तो इस तरह दो गुड्स का कॉम्बिनेशन हम दिखाएंगे, तीन गुड्स या एक गुड्स का कॉम्बिनेशन यहां नहीं दिखेगा। 7, हायर लेवल ऑफ रिप्रेजेंट हायर लेवल, यानी हायर लेवल ऑफ इंडिफरेंस कर्व रिप्रेजेंट हायर लेवल ऑफ सेटिस्फेक्शन, यानी इंडिफरेंस कर्व का लेवल जितना ज्यादा ऊपर होगा उसका लेवल ऑफ सेटिस्फेक्शन उतना ज्यादा होगा। ये मैंने ग्राफ भी आपको सामने दिखाया हुआ है, यहां आप देख सकते हैं कि ये एक आईसी है जो मिडिल के ऊपर है, और ये एक आईसी है, और एक आईसी 2 है जो टॉप के ऊपर है। यानी जो टॉप के ऊपर बनी होगी, जो सबसे ऊपर बनी होगी, उसका लेवल ऑफ सेटिस्फेक्शन ज्यादा होगा, उससे कम उससे नीचे वाली जो आईसी होगी उसका होगा, फिर जो लोअर आईसी होगी उसका सबसे कम होगा। यानी
اگر کنزیومر IC2 کو اٹین کر سکتا ہے، حاصل کر سکتا ہے، تو اس کا جو سیٹسفیکشن لیول ہے ڈیفینیٹلی وہ زیادہ ہوگا، وہ زیادہ گڈ پرچیز کر رہا ہوگا، وہ زیادہ کمپٹیشن کی گڈ پرچیز کر لے گا ایز کمپیئر کہ آپ IC2 میں ہوں یا آپ IC3 میں ہوں. یعنی جیسے یہاں پہ ہم دیکھ سکتے ہیں کہ IC2 ہائر ہے، اور یہ مڈل والی ایک ہے انہوں نے یہاں بھی IC1 اور IC1 ہی دے دیا دونوں کا، حالانکہ یہ IC1 ہونا چاہیے تھا تو اس کو نگیٹو میں دینا چاہیے تھا. یہ میں نے گوگل سے ڈاؤن لوڈ کرا ہے، ٹھیک ہے. باہر اس میں آپ یہ دیکھیں سب سے لوور جو ہے نا، یہ اس کی جو سیٹسفیکشن ہے وہ سب سے کم ہے. اس کے بعد اس کی جو ہے وہ نیچے والے سے زیادہ ہے سیٹسفیکشن، اور جو ٹاپ کے اوپر ہے اس کی جو لوور جو دونوں ہیں ان دونوں سے سیٹسفیکشن اس کی زیادہ IC2 کی. یعنی جتنا اوپر انڈیفرنس کرو ہوگا اتنی زیادہ سیٹسفیکشن ہوگی. 8. انڈیفرنس کرو ڈو ناٹ انٹرسیکٹ ایچ ادر. یعنی انڈیفرنس کرو جو دو انڈیفرنس کرو ہوں گے وہ ایک دوسرے کو انٹرسیکٹ نہیں کریں گے. اگر انٹرسیکٹ کر لیتے ہیں تو ہوگا کیا، یہ ہم گراف کے اندر دیکھتے ہیں. جہاں آپ دیکھ رہے ہوں گے میرے ماؤس کا کرسر یہ پوائنٹ B ہے جہاں میں ماؤس کا کرسر لے جا رہا ہوں. اس جگہ پہ یہ دو انڈیفرنس کرتے ہیں IC1 IC2، یہ دونوں انٹرسیکٹ کر رہے ہیں یعنی ایک دوسرے کو کاٹ رہے ہیں. تو اس یہ پوائنٹ B کے اوپر، اب اس پوائنٹ کے اوپر ہم نے پہلے کیا پڑھا کہ ہائر لیول آف انڈیفرنس کرو ہائر لیول آف سیٹسفیکشن. یعنی انڈیفرنس کرو جتنا اوپر ہوگا اس کا لیول آف سیٹسفیکشن اتنا زیادہ ہوگا. یعنی دو انڈیفرنس کرو سیم لیول آف سیٹسفیکشن پرووائڈ نہیں کر سکتی، یہ ہم نے پڑھا تھا. اب یہاں ہم دیکھ سکتے ہیں کہ یہ آپ دیکھیں دو انڈیفرنس کر رہے ہیں IC1 اور IC2، لیکن ان دونوں کا لیول آف سیٹسفیکشن پوائنٹ B پہ سیم ہو گیا. یعنی وہ جو کوکنگ آئل ہے وہ بھی OA کوانٹٹی میں پرچیز کر رہا ہے، اور جو آپ کا پاس وائی ایکسس کے اوپر جو ویٹ ہے وہ بھی OC کوانٹٹی میں پرچیز کر رہا ہے. یعنی چاہے آپ IC1 میں ہو یا IC2 میں ہو. جبکہ یہ ہم نے کیا پڑھا تھا کہ جو ہائر لیول ہوگا جو انڈیفرنس کرو ہائی ہوگی اس کا لیول آف سیٹسفیکشن اتنا زیادہ ہوگا. یعنی دو انڈیفرنس کرو جو ہیں وہ سیم لیول آف سیٹسفیکشن پرووائڈ نہیں کریں گے. اگر وہ انٹرسیکٹ کر جاتے ہیں تو ایک ایسا پوزیشن آ جائے گی جس لیول پہ وہ انٹرسیکٹ کر رہے ہیں کہ دونوں لیول کے اس دونوں انڈیفرنس کرو کی سیٹسفیکشن لیول سیم ہو جائے گا، جو کہ پاسبل نہیں ہے انڈیفرنس کرو پراپرٹیز میں کے اکارڈنگ. تو اس وجہ سے یہ دونوں انٹرسیکٹ کبھی بھی دو انڈیفرنس کرو انٹرسیکٹ ایک دوسرے کو کبھی بھی نہیں کریں گے. آئی ہوپ کہ آپ کو سمجھ میں آ گیا ہوگا. جو نہ سمجھ میں ہے وہ آپ کمنٹ میں پوچھ سکتے ہیں. اپنا خیال رکھیے گا. فی امان اللہ.